होवत रहय। लीला में 2 दिन के लीला होय रहय, तीसरा दिन के लीला होवइया रिहिस हे। तीसरा दिन के लीला में रावण के दरबार निकलइया रिहिस हे। रावण बनतिस ते टूरा बीमार पड़ गे, मैनेजर के माइंड खराब हो गे। हाँ। नानमुन पार्ट थोरे रावण के पार्ट। मैनेजर काबर बढ़िया लीला चढ़ोतरी घलो बने होथे। लीला कोनो खदर मसर हो गे, चढ़ोतरी पूरा कटोतरी हो गे। हाँ। रावण के पार्ट ह नानमुन पार्ट हे? नहीं। अतकी मोठ ल थोरे रावण बना देबे। नहीं। जइसना रोल तइसना आदमी चाहिए। हाँ। अब बेचारा खोजय, मिलय नहीं। हम बाजार कोत चल दिस, एक ठन होटल में देखिस समोसा बनत रहय। बइठबे करिस, माइंड फ्रेश करे बर। एक प्लेट समोसा दे यार। पताल के गोदलो एक दोना दिस अउ दू ठन समोसा। 10 रुपया किलो हे गा, पताल के गोदलो बनत हे अब सब होटल में। हाँ। हमर कोत गोदलो किथन, तुमन का किथव? दोना म गोद गोद के खात रहय, लेकिन अंग नी लगत हे। काबर चेत गे ते रावण कोन बनही, रावण कोन बनही। अचानक हलवाई के देखिस, हलवाई देखिस त खड़ी पिलवा आदमी। बोला न, बोला बरोबर। घाम म बइठे रहय, तरतर तरतर पसीना चुचुवावत हे। उघरा बइठे, अतके बड़ झारा ल धरे, मार समोसा ल अइसे अइसे उबेलत हे। अतके बड़ मुंह गा, तावा बरोबर, फट मेछा। मैनेजर देखिस न कथे, "ये कोनो रावण बनहूं कहि दिस, डुप्लीकेट मेछा घलो नी लागय के।" अब ओकरे तीर म खात खात गिस, "अब का करत हस भाई?" एकर दिमाग पहिली खराब हे, घाम म बइठे हे। घाम के गर्मी अलग, तेल गुंगवावत तेकर गर्मी अलग, चूल्हा के आगी के गर्मी अलग, एकर गोठ के गर्मी नी सहिस। भजिया बनावत देखत तब होल का करत हस भाई कि इतना तोर आँखी नहीं दिखत हे। मैनेजर कथे, "अइसनेच गोठियाही ते रावण बनही बने फबही रे।" ले, ओकर खराबी में घलो अच्छाई देखत। ये मैनेजर के भाग में, काय में करथा जी? हाय, काय में, कहाँ रथा जी? नहीं, तोला पूछथंव, कहाँ रथा? ओती नहीं खा सका। का करत हस भाई? मैनेजर के पागे, करिया आदमी के आँखी ह लाल रहिथे, गटारन का छटकत रहय। मैनेजर, नहीं, तोला मैं पूछथंव, कहाँ रथा जी? मैनेजर कथे, "तुंहरे गांव लीला होवत तेकर मैनेजर हरंव यार।" यहाँ मैनेजर भैया, थोकन चटनी अउ लान तो रे। क्या गजब के रोल हे दोस्त, क्या गजब के लीला हे तुंहर यार। टॉप के लीला हे। भगवान कइसना रहिथे तेला देखे नहीं रहेन, तुंहर म भगवान बनत तेन ह डिट्टो भगवान का दिखथे। क्या टॉप के लीला हे दोस्त। मैनेजर कथे, "काय टॉप के, टॉप के कथस यार, आज रावण के दरबार निकलने वाला हे, रावण बनथे ते टूरा बीमार पड़ गे, ते बन जबे का?" कोन ला कथस? अब कोन ला कहिहां, जेकर मेछा रही तेल कहिहां, तुंहर ह त रंगे ढंग नहीं। रिहिस गा। हाँ, रिहिस हे ना, मुड़ दिस। अब ओतके सीखे हे। ये एकर गोठ ला देखे। अरे होई नहीं, तेला कइसे कर डरही कोनो? हैं? ओ भैया, बलौदी वाला के मेछा ल देख। भले पालिश करवाए हे, का हो गे, लेकिन हे जोरदार। ओकर पाछू में बइठे बबा तेकर मेछा ल देख, उतारू मत रखे कर मेछा, मेछा ऊपर चढ़ते हुए होना चाहिए, तब मजा आ जाए। अतेक बड़ मेछा राखे हे, चाय पियत हे त बुड़त हे, बाद में माछी झूमत हे। एक ठन फदीता हे, तेकर ले जतन होय तइसना रख, ऊपर कोती उठे मेछा तब मजा आए। हाँ हो। अरे नहीं उठाते तब मेछा त मुड़वा दे, काम खतम। हाँ हो। वो हलवाई देखिस त कथे, "ते बन जबे का?" कहिथे, हलवाई कथे, "मोर दर नहीं बने भाई। अब्बड़ झन आदमी बइठे रहिथे, ते मेर बुलके लाज लागथे ते।" मैनेजर कथे, "काहीं केहे थोरे यार, कपड़ा लत्ता ल पहिने रहिबे, भीतरी में खुसरे रहिबे, बाजा बाजत रही, मैं पाल पर्दा ल तीरहूं, ते निकलबे, दौड़त दौड़त जाबे, तलवार ल तीरबे, बस, रण का बाजा बंद कर दो, मुझे नहीं सुहाता है।" अइसे कहिबे, अउ अइसे अइसे तलवार ल पीछ घुच्चा चालत आबे भैया, आके कुर्सी में बइठ जबे, मैं पाल पर्दा ल ओधा दूं, हो गे। हलवाई कहिस, "अइसना मौका नहीं मिला रे," कहिस। "उम्मर भर भजिया समोसा ल बनात मोर कटही, मोला कोन कहिस चल रावण बनबे कहिके, नाम नहीं ते बदनाम ताय एक ठन," कहिस। "दतकी लम्हरी ताय भाई, कहि डरंव," कहिस। मैनेजर कथे, "थोकन सन के रे आबे।" 4 बजे छुट्टी ले फटकार दिस ईमान। 5 बजे घर म पहुंच गे, ओकर गोसइन देखिस त हड़बड़ा गे। ओकर बाई कथे, "अई कसवा, ते कइसे कउखन आ गेस गा? तोर तबियत बने हे ना?" रोज 9 बजे रात के आवत हे, कइसे 5 बजे आ गे? हलवाई कथे, चुपचाप रह, फालतू बात मत कर। आज मैं लीला म रावण बनने वाला हूँ। मैनेजर मोर सो खुद गे रिहिसे। ओकर गोसइन सुनिस त ईमान म कर ले दादा, ओकर गोसइन खुश हो गे। पानी दे ल छोड़ दिस, परोसिन करा चल दिस, परोसिन ल जाके कथे, दीदी, सुने हस या? आज तो हमर घर के लीला म रावण बनहूँ कथे वो, दम दम ले मनखे ईमान चकलेट दे रन किया। तवा बरोबर मुँह ओकर मेछा ल देखबे, गजब सुंदर दिखही दीदी ईमान। हम तो लउहा रांधत हन, तुमन कइसे करहत भाई? ले, सब ला नेवता देवय, खलक उधर कर रसौटा। बिकट आदमी गा, भारी आदमी। ओहो, किटपिट, किटपिट करत, एती लीला वाला मन संभरत हे। त ये हलवाई काय संभरे ल जाना हे? एला दूसर मन संभरे, का का लगा करिया आदमी तेल पर्रा कर डरी। ठाड़ चंदन लगई, तीन डंडा चंदन लगई, छोटे मटुक पहिने, दसमुड़िया मटुक पहिने, धोती बंगाली, दे मेर चिकमिकी, दे मेर चिकमिकी, छाती म चिकमिकी, वो पाछू कोती घिल्ले वाला रहिथे तइसनो पहिने। एकर पहिनत ले दिमाग खराब हो गे। अतेक पन के झमेला मोर समोसा म नइ हे गो, ईमान। डार अउ निकाल, काम खतम कर। एकर जी किटकिटावत हे, एक मोटरा ल पहिनावत हे, एकर जी कउआ गे। अउ एती लीला शुरू हो गे, सरस्वती वंदना, गणेश वंदना, राम आरती, सूत्रधार, तब नंबर लगिस रावण। मैनेजर दौड़त हे, चल, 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 तोर नंबर लग गे, चल, चल। धर के रावण ल लानिस भीतरी म ग, बाजवट दसे तेकर ऊपर में कुर्सी, तेकर ऊपर में रावण ल बइठे बर। अब ये बोपरा रोज उखरू बइठ के भजिया बनइया हे। अब ये रावण कइसे बइठही तेल थोरे जाना हे। एल बताई, एक ठा गोड़ ल ओरमाए रख, एक ठा गोड़ के माड़ी के ऊपर में एक ठा गोड़ ल अइसे लेके, एक ठन हाथ ल अइसे कर, एक ठन हाथ ल अइसे। जइसने कहे करे पी तइसने कर। तन तन बइठे 10 ठा मुड़ी तने। ओती बाजा बाजत हे। ढुन छुन, ढुन छुन, ढुन छुन, ढुन छुन। लड़ई वाला बाजा, मैनेजर दौड़त हे, कइसे? तीर, तीर। नावा बइला चिकन सिंग चल रे बइला टिंगे टिंग दादा। तीर, तीर, मैनेजर की सर, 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 तीर बे करी। पाल पर्दा खुली, या गद्दी, गद्दी दौड़त गीत के हेरा हे तइसने। आखिरी में गीत तो सुनता ही तलवार ल तीर बे कहे। अब ये झारक धरइया हे बपुरा। थथर मथर करत कुरावत कनिहा म पागे। कनिहा म बोलते सर कतरी, सर कतरी से बस, बस। बस, बस, कही तो आगू कोती देखी त बिकट आदमी। मुड़ी, मुड़ी। ओकर गोसइने आगू म बइठे रहय। चश्मा लगा देखत रहय। परोसिन मन ल हुदर हुदर के कहे, "दीदी, हमरे घर के हरे। देख तो यार, दम दम ले दिखत हे। खरी बिलवा मनखे छक छक ले हो गे हवय। ए, हमरे घर, हमरे घर।" अउ ये हमरे घर के मुंह फाड़ दे। मैनेजर समझ गे। पाछू कोती ल कहिस, "भुला गे त लहुट जा, भुला गे त लहुट जा।" सुगुर बुगुर करत लहुटिस, कुर्सी म आके बइठ गे, पाल पर्दा ल ओधा दिस। मैनेजर, "कइसे? चुपचाप रह यार, भारी आदमी बइठे, भुला गेन।" मैनेजर कथे, "भाई, तोर हाथ जोड़त हंव भइया, कइसनो करके निपटा दे यार, कपड़ा लत्ता ल पहिन डरे हस।" हलवाई कहिस, "खोल, खोल, खोल, अब जइसना होही तइसना होही।" "खोल, खोल, खोल," कहिस नहीं, त वो डोरी तीरे गिस, वो डोरी तीरे गिस, ते तरी तरी सोच के रखे। पाल पर्दा ल खुलन दे, राम ल बलाहूं, निकालहूं तलवार, सीधा भोंक दूं। ना रही राम, ना रावण बने के झंझट। आज ये रामलीला खतम। अब ये डोरी तीरइया गरीब का जाने बपुरा। गीत गीत डोरी सर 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 तीरिस, गदबिद गदबिद दौड़त गीस। चिंग चिंग कुदाय गो तरी कोती ल देखे नहीं, ऊपरे च ऊपर ल देखे। बस, रण का बाजा बंद कर दो। कहाँ है राम? बुलाओ, अभी भोंक दूंगा। मैनेजर भीतरी ल किथे, "अभी भोंक दूंगा।" एकर दिमाग खराब हे का? रावण ह राम ल भोंक दूंगा किथे। डांसर सम्हरे रहय रावण दरबार म नाचहूं कहिके। डांसर ह मैनेजर ल किथे, "देखबे, धोखा से राम ल झन निकालबे। वो सहीच के भोंक दिही, ओकर का आही जाही। मर्डर हो जाही, बंधा के जाबे, मखना भात खाबे।" मैनेजर किथे, "तोर दिमाग खराब हे, मोर लीला सत्यानाश हो गे, रावण ह राम ल भोंक दूंगा कहा, तोर मखना भात उसरे।" डांसर किथे, "निकाल ना हनुमान ला, सोझिया जाही, चिंगरी कस कूदत हे, निकाल हनुमान ला।" बढ़िया किथे, "हनुमान ला चल संभाल।" हनुमान घर निकल, बिन पाल पर्दा के, घीच घीच माइके में जोर से चिल्लाई, "जय श्री राम।" या देखिस रावण कोती ला, "क्यों रे दस मुड़िया? अभी तक सोया था तू मखमल के गदेलों पर, अब तुझे सुलाऊंगा मिट्टी और ढेलों पर। क्यों रे दस मुड़िया, मैं राम भक्त हनुमान पूछता हूँ, बता तू कौन है?" मैं ह तिहें के हलवाई हरंव यार, दिमाग खराब करथस। सीता ल चोराय वाला खुद नहीं संभरे कहि दिस। माथा ल धर के बइठ गे। ईमान मैनेजर ऊपर कोती देख के कहे, तोर पाँव परत हंव, बइरी बइरी ल अइसना रावण झन देबे। अरे रावण बने हस अउ हलवाई हंव कहिबे। कइसे? रावण बने त रावण जइसे बात। हाँ। बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय। फिर